सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। अथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि 2025 के विधानसभा चुनाव तेजस्वी के नेतृत्व में लड़त महागठबंधन। माने सुशासन बाबू डाल देलन एकदम से हथियार। लोकसभा में रक्षा मंत्री रामनाथ सिंह कहलका कि चीन के नापाक कोशिश के भारतीय सेना कैलन नाकाम। त दूसरा दने गृह मंत्री अमित शाह कहलका कि जब तक मोदी सरकार है हमर देश के एको इंच जमीन पर कोई कब्जा न कर सका है। कांग्रेस के भारत जोड़ो यात्रा के 100 दिन पूरा होवे पर जयपुर में आयोजित कैल जाए संगीत कार्यक्रम। प्राथमिक शिक्षा लेल 40,506 प्रधान शिक्षक के नियुक्ति लेल बीपीएससी 13 जिला में बनौलक है 213 गो परीक्षा सेंटर। विमान यात्री लेल नया एडवाइजरी जारी कैल गेल। फ्लाइट टेकऑफ से 3.5 घंटा पहले एयरपोर्ट पहुंचे पड़त यात्री के। कोहरा के चलते NH 57 पर अररिया संग्राम भीड़ टकरायल 13 गो ट्रक और एम्बुलेंस। औरंगाबाद भीड़ पहुंचल हाथी के झुंड। कटिहार के दिघरी पंचायत में एगो शराबी पति अपन पत्नी पर केरोसिन तेल डाल के जिंदा जरा दिलक। बेगूसराय के उच्च माध्यमिक विद्यालय डीह पर कमरा में भेटायल पंखा से झुलैत 8वीं के छात्रा। आज विदेश मंत्री एस जयशंकर यूएनओ में गांधी प्रतिमा के करतन अनावरण। एगो नीमन पहल, न्यूजीलैंड में युवा के सिगरेट खरीदे पर आजीवन प्रतिबंध लगावल गए। कड़ाके के ठंड गिर रहल है यूक्रेन में, बावजूद रूस यूक्रेन पर ताबड़तोड़ हमला जारी रखले है। 10 देश के बौद्ध भिक्षुक जेठियन से राजगीर तक निकालन धम्मपद यात्रा। गया के छायाकार संजीव कुमार सिन्हा उर्फ कल्टू के 85 वर्षीय माताजी गीता घोष के होयल देहांत। गौरक्षणी बस स्टैंड मानपुर भीड़ एगो बस घर में घुस गेल, जेकरा से कहकन लोग चोटिल हो गेलन। गया नगर निगम के वार्ड 15 के प्रत्याशी राजेश कुमार के मौत होवे से यहाँ चुनाव न होवा। महाबोधि मंदिर बोध गया में दारू के खाली बोतल भेटाए थे। और अब कुछ खेल के समाचार। भारत बांग्लादेश के बीच पहलका टेस्ट मैच आज से। नेशन कप में आज भारतीय महिला टीम दक्षिण अफ्रीका की महिला टीम के साथे भिड़ा। जौन टोपी पहन के स्टीव स्मिथ 88 गो मैच खेलन ओकरा चूहा देलक कुतर। फीफा वर्ल्ड कप के पहलका सेमीफाइनल में अर्जेंटीना क्रोएशिया के 3-0 से हरा के फाइनल में जगह बनेलक। त आज दोसर का सेमीफाइनल फ्रांस और मोरक्को के बीच खेला जाए। चल चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।